जब दोबारा मैंने शुरू सड़क बना पड़ता है, मतलब इंटरलॉक बढ़ाया और कब्जे नहीं कर सकते। नहीं लगा बताया।